नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हान के चैनल। तो संगी हो, आज के वीडियो में आप मन ल बताना चाहता हूँ छत्तीसगढ़ी फिल्म के ऑडिशन के बारे में। मोर पास बहुत सारा कमेंट आए के संगी आप छत्तीसगढ़ी फिल्म के ऑडिशन बताओ बोल के। तो संगी हो, फाइनली आज मैं लेके आ चुके हवँ छत्तीसगढ़ी फिल्म के ऑडिशन। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, वीडियो में नया हो तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा और वीडियो ला लाइक जरूर करिहा और शेयर जरूर करिहा। तो चला संगी हो, आप मन ल बताना चाहत हूँ वीडियो के ऑडिशन। तो संगी हो, फिल्म के नाम हवय सूर्या पंडित। ये फिल्म म संगी हो ऑडिशन अभी अभी चालू होए हवय, जेमा के लिए कुछ कलाकार के कमी हवय। तो अगर आप मन ये फिल्म म काम करना चाहत हवा तो आप मन ऑडिशन दे सकत हवा। मैं आप मन ल बताना चाहत हवँ एमा के कौन कौन सा कलाकार जरूरी है तेला। तो संगी हो, जैसे कि आप मन बतात हवँ, मैं लीड हीरोइन के लिए चाहिए जेकर उम्र कम से कम 26 से, मतलब 18 से 26 साल तक रहय। हीरोइन के सहेली के लिए चाहिए जेकर उम्र 18 से 26 साल तक रहय। और हीरोइन के ओकर माँ के लिए चाहिए जेकर उम्र 30 से 40 साल तक है। हीरो के पापा के लिए चाहिए 30 से 45 साल तक। कॉमेडियन चाहिए 20 से 28 साल तक। लीड विलन चाहिए 30 से 40 साल तक। और विलन का भाई के लिए चाहिए 25 से 30 साल तक। और 20 साइड गुंडे चाहिए 18 से 30 साल तक। संगी हो, फिल्म का नाम है सूर्या पंडित। एमा जतका मैं बताऊँ ओतका कलाकार के जरूरत हवय। आप मन अगर इच्छुक हवा तो अपन वीडियो 2 मिनट के बना के आप मन ल मैं जो नंबर देत हवँ ओमा आप मन व्हाट्सअप कर सकत हवा, जेमा कि आप मन ऑनलाइन ऑडिशन दे सकत हवा। अगर आप मन ऑफलाइन ऑडिशन देना चाहत हवा तो आप मन ल मैं पता बता देना चाहत हवँ, मुक्ता फिल्म्स, चंदखुरी फार्म, रायपुर, छत्तीसगढ़। एमेर जाके आप मन ऑडिशन दे सकत हवा। अगर आप मन ला ऑनलाइन ऑडिशन देना है तो आप मन ला नंबर नीचे में भी दिखत होही, मैं आप मन ला बोल के भी बता देत हवँ, 9669068621। ये नंबर में आप मन जाके ऑडिशन के बारे में वीडियो ला अपन अपलोड कर सकत हवा। एक बार अउ बोल देत हवँ मैं, 9669068681। एमा आप मन ऑडिशन दे सकत हवा। एमा का राइटर हवय संगी हो अर्जुन रात्रे, निर्माता मुक्ता साहू, निर्देशक मुक्ता साहू और अर्जुन रात्रे दोनों हवय। एक अउ नंबर बता देत हवँ संगी हो, जेमा कि आप मन बात कर सकत हवा एमन से, 9516003012। ये नंबर हवय संगी हो, आप मन एमा जावा, अपन ऑडिशन के वीडियो बना के भेज सकत हवा। अगर आप मन के ऑडिशन ओमन ला पसंद आही तो ओमन आप मन ला खुद अपन होके फ़ोन करही कि संगी आप मन के ऑडिशन हमन ला पसंद आ गया, आप मन यहाँ पे आके मिल सकत हवा, कुछ फॉर्म वगैरह भर सकत हवा, जेमा फिल्म आप मन काम कर सकत हवा। संगी हो, फिल्म के कहानी बताना चाहत हवँ। फिल्म के कहानी एकदम एक्शन टाइप के रही। आप मन ला बगल में भी दिखत होही, शॉर्ट फिल्म है संगी हो, आप मन ला पहली बता देत हवँ मैं। एमा लिखे के हवय, हमारे नए छत्तीसगढ़ी एक्शन शॉर्ट फिल्म सूर्या पंडित के लिए आर्टिस्ट चाहिए। लॉन्ग फिल्म नोहे संगी हो, शॉर्ट फिल्म है, जेला कि शायद तक यूट्यूब में रिलीज किए जाही, हो सकत है एला दो पार्ट में भी रिलीज किए जाही। तब आप मन बताना चाहत हवँ संगी हो मैं कि आप मन भी अगर शॉर्ट फिल्म वगैरह बनात हो, अगर आप मन ला ऑडिशन के बारे में देना है या फिल्म के प्रचार कराना है, तो आप मन सीधा मोर से संपर्क कर सकत हव। मैं आप मन नंबर नीचे में दिए गए हवय, तो ओमा आप मन मोर से डायरेक्ट बात कर सकत हव या फिर व्हाट्सअप भी कर सकत हव। तो संगी हो, फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप मन ल बताना चाहत हवँ, छत्तीसगढ़ी के नए नए फिल्म के जानकारी हमन के चैनल में मिलत रहिथे, चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। त चला संगी हो, फिर मिलथन। अगर आप मन ऑडिशन देना चाहत हव, जो नंबर वगैरह दिखत हो, आप मन 2 मिनट के वीडियो बना के भेज सकत हव। त चला, बाय।